ये ननदो इतना भोरे भोरे हई बेग झोरा लेके कहाँ से आवतड़ू हो आ काहे लंगड़ा तड़ू हो? ई का भइल? आ दुल्हा कहाँ बाने पहुना जी? आखिर में साथे नु आवे के चाहे। अरे का कहीं ये भौजी हई देखा न कौन करनामा हो गल बा। ये तो लोग देख के घर भर खोजला लो। हई देख ठेहुना हमर फूट गइल बा। रात के ऐसन मरले बाने नु कि ठेहुना फूट गइल बा। यही की वजह से हम अकेले अपन बैग कस के झोरा लेके अपना दुआरी पर चले नियो। भैया के बुलावा के देखे सु करनामा उनकर की कोने ना हमके मरले बाने। ससुरवा दुबारा ले आईनी सरिया के बैग हो। आधी राती बौराइल पियावा पहले बा हम पे अटैक हो। ए भौजी का कहे जाई बिनाया ससुरवा दुबारा ले आईनी सरिया के बैग हो। आधी राती बौराइल बा पियावा पहले बा हम पे अटैक हो। साड़ी उठा के भगन चिल्ला पीछे से फेंकले बेलाना। साड़ी उठा के भगन चिल्ला के पीछे से फेंकले बेलाना। रे भौजी मारे के छिलले ठेहुना हमर भतार तोर पहुना। रे भौजी मारे के फोरलस ठेहुना हमर भतार तोर पहुना। निर्बंसा रहल मुँह फकौना। चला अपने घरे गुजारा कर रहे दो।